जय धरम। तो इन्ना चाला आयो गे और ओन्टा चमत्कार रूप इन्ना एदा बेद्दोन। सचमुच इन्ना एकासे एकासे चाला आयो चमत्कार नंजा और एकासे चाला आयो इन्ना तंग्है शक्तिन एदा एदा विश्वास चिआ लक्करी। इदी गही दौले से इन्ना एम सुकरो जो धरम आयो रई, अदी गही मुखारबिंती एम कोरना होरमत मेनोत और विश्वास ननोत कि सचमुच इन्ना आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा की अगुवाई नू और संगे संगे धर्मेस सरना एड़पा की अगुवाई नू कितना सुंदर और कितना बेहतरीन तरीका से सहज भाव से इन्ना पूजा पाठ, प्रार्थना सभा, संगे संगे झंडा गाड़ी और झंडा गाड़ी नन्ते नन्ते सरना झंडा विस्तार के रूप में भारी से भारी संख्या में बरआ लगी रई। तो एन बओन मइय्याँ नीन तेंगय कि निंग्है जो इन्ना जो लोटा रई, लोटा के प्रति निंग्है एकासे एकासे मतलब चमत्कार मंजा अदिन तेंगय, नीन अपने पहला परिचय तेंगय। होरमारिन जय धरम। जय धरम। ई लोटा गने एम धरम बाबस गही एड़पा पूजा नन्ना केरका रहचकम 21 तारीख के। मई नू, मई महीना नू केरका रहचकम 21 तारीख के पूजा नन्ना। तो पूजा नन्ना मा मंजकी रहचा, अम्मे गुट्ठी इदा कि एम उइका रहचकम पूजा नन्ना गे। अस्ते एकअम दई गर ले होचर हुसन पूजा नन्ना गे। उसके बाद नू एम्है लोटा असन एमा गे दूसरा लोटा गने एम पूजा गुट्ठी नंजकम तसे गे बरआ गे एम बेद्दा लक्कम कि लोटा एम्है एन्देर मंजा, एन्देर मंजा, होरमर गुस्से इरकम, होरमर ख़ेक्खा नू, नेखय ख़ेक्खा नू एम्है लोटा दी मा रहचा। मा रहचा तो एम चला कोई बात मल्ला, तब एकसानुम रई होतेन बाकी एम उल्ला चइल बरचकम, सप्ताह। चइल बरचकम तसे दूसरा महीना नू केरकम, तो फिर रहचा, तो एम बाचकम, और एम दू जना रहचकम नाचो बगर, दुनो जना गे लोटा एम्है मा ख़क्खरा लगी। दुनो जना गे मा ख़क्खरा, तो एम बाचकम कोई बात मल्ला, तब रहचा, तब एकसानुम रई होले बाकी एम चइल बरचकम। तसे दूसरा सब महीना केरकम, तो फिर रहचा, तो रहचा, तो एम बाचकम मा होदत, तब तानुम इसानुम धरम बाबस गही एड़पा नुम रहचा, इसानुम बरओत, पूजा गुट्ठी ननोत बाकी। तसे एम चइल बरचकम, तसे आ महीना नू केरकम दूसरा महीना, तसे तीसरा महीना गे एन मा केरकम। एम एड़पा नू काम मंजा केरा, मा केरकम। तसे एम ओन्द्रा मा ओन्द्रकम ई लोटान, और ई लोटा इन्ना एड़पा पल्लिन तब एगा उथरा लगदम। झंडा गड़ी ननुम बाकी, तो ई लोटा इस्ती एम्है एड़पा नू चइल बरचा। सिलिंगा तो एकदम अजीब से आयो गही शक्ति और पावर एन्देर रई कि एन मा ओन्द्रकन ई लोटा ना कि लिखती है एड़पा बरचा केरा। सचमुच नू सही नू आयो गही प्रति एकदम शक्ति रई, एकदम शक्ति रई। अन्नेम एंग्है जिया गे लग्गा हेल्लरा और अक्कुन भी लग्गी का आयो गही प्रति एंग्है एका धर्म नू विश्वास मा लग्गी। चलो, एन्ने बरम बात करना, जय धर्मेस। तो सचमुच ये जो लोटा रई एंगा गे हूँ जो पिछले साल केरका रहचकन तैया एंगा गे हूँ सिरासिता ककड़ो लाता ती लोटा ख़क्खरकी रई, है ना। अदी बाद में पिंकी धर्म आयो इसन इदी गे हूँ सिरासिता ती गमला लेके रोहतास गढ़ ती जो करम मन्ने ती डंडा बरचकी रहचा। और इन्ना ई लोटा एम जतरी धर्म आयो, पिंकी धर्म आयो, ईर गे एड़पा नू इन्ना झंडा गाड़ी बरआ लगदम और बढ़िया से निंग्है आशीर्वाद ख़क्खरा लगी, बढ़िया से निंग्है कृपा मना लगी। और ई कृपा और दुआ के चलते इन्ना एम्है बरना ती पहले पहले में ये जो लोटा रई ईर गे एड़पा नू बरचा केरा, तो सचमुच अख़ना रई, इन्ना नम्है आलर नू होरमारिन धर्म के रस्ता नू एदा गे, तेंगा गे, तंग्है खुद ही शक्ति रूप नू बरचकी रई चाला आयो। तो इन्ना सचमुच नमा गे आशीर्वाद नेअना रई और ई जो लोटा रई, ई लोटा गने लेकिन बरओर इसन अम्मे तुन्दोर तो निमा गे अपने आप सुख और शांति और प्रेम ख़क्खरा हेल्लो। नेखा आदमी पद्दा खेप्पा ता दुख मनो, तकलीफ मनो, इसन बरअर की ओन लोटा अम्मे तुन्दके, सिंदरी चिके, पंडरू पूँप चिके, तीखिल चिके और तीन तरह से फल अरगाके ताकि प्राकृतिक स्वभाव के अनुसार सुख ख़क्खरो। तो इन्ना सचमुच ई जो लोटा रई, ई चमत्कारी लोटा है, कोई छोटा लोटा मल्ला, ईद ओन्द्रा हूँ ओन्द्रा और ईद एड़पा नू अपने आप बरचा तो कोई छोटा मोटा काम मल्ला, होरमारिन इन्ना धर्म के रस्ता और धर्म बाबस गही जो से एंग्है हरमिन ती आशीर्वाद तो एंग्है गे एन धर्म होरमारिन खाली प्रार्थना नन्तादन, बिनती नन्तादन और एकासे पूजा नन्ना रई, एकासे प्रार्थना नन्ना ची, एकासे चाला आयो गे अर्जी नन्ना ची, एकासे धर्मेस अर्जी नन्ना ची, एकासे जो नम्है पुरखा से रसिका रई, एकासे अर्जी बिनती नन्ना रई, अन्ने चीज नू एन तेंगना ची। जय करम बाबा, जय करम बाबा, जय करम बाबा। एम इन्ना रानी पता की धरती नू एम निंग्है शक्ति झंडा इजता लगदम। ई झंडन ती, ई झंडन ती, सुख शांति, सुख शांति, प्रेम चिके, प्रेम चिके, धन दौलत की, धन दौलत की, बढ़ोतरी ननके। बढ़ोतरी ननके। जय करम बाबा, जय करम। जय सरना, जय सरना, जय सधर्मे, जय आदिशक्ति। चल बरचा, चल बरचा, नम्है मझी नू सरना झंडा। चल बरचा, चल बरचा, नम्है मझी नू सरना झंडा।